लेकिन ए बीच में एक आदमी ला कोई शिकवा नहीं रहिसे, कोई शिकायत नहीं रहिसे। भाजपा के सामने खाली बहुमत लाए में काम नहीं चले, भाजपा के सामने चलही प्रचंड बहुमत लाए में। एक सर्वे मेरे पास भी है जिसमें हम बहुमत तो ला रहे हैं, लेकिन वह संतोषजनक नहीं है। जैसे मीटिंग खत्म होइस, तेकर बाद टीएस सिंहदेव ला अलग से कमरा में बुलाए गइस। नमस्कार, जोहार। तुमन देखत हा सीजी बॉक्स, मैं हूं तुहर देवेश तिवारी। अब तक अगर तुमन सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा, त कर लेवा। अगर फेसबुक पेज ला फॉलो नहीं करे हा, त कर लेवा। अगर तुमन घंटी नहीं बजाए हा, त घंटी ला बजा लेवा। छत्तीसगढ़ बर आज ऐतिहासिक दिन है। काबर ऐतिहासिक दिन? काबर अब तक छत्तीसगढ़ में पहला, दूसरा, तीसरा मुख्यमंत्री हमन गनत रहेन। अभी तक हमन ला उप मुख्यमंत्री गने के मौका नहीं मिले रहिसे। पहली बार हो हे जब छत्तीसगढ़ में कोई उप मुख्यमंत्री बनाए जात हे। उप मुख्यमंत्री बनत हे टीएस सिंहदेव। लेकिन टीएस सिंहदेव अगर उप मुख्यमंत्री बनना चाहतिस, तो बहुत पहली के बन जाए रहतिस। काबर जब दिसंबर के महीना 2018 में राज्य के मुख्यमंत्री पद तय होत रहिसे, काला बनाना है कहिके, उस समय ऑफर रहिसे कि मुख्यमंत्री बन सकत रहिसे। लेकिन चुनाव बर जब महीना अंगठी में गने जा सकत हे, ऐसना टाइम में काबर उप मुख्यमंत्री बनना टीएस सिंहदेव स्वीकार करे हे या पार्टी ओला बनाए हे, ते अपन आप में बहुत बड़े प्रश्न हे। तेकर पीछू आखिर का कहानी हे, काबर टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बनाए गइस, दिल्ली में बैठक में का होइस, जेकर सेतिर बैठक के आखिरी में टीएस सिंहदेव ला उप मुख्यमंत्री बना दे गइस। जोन नेता मन दिल्ली में रहिन, ते मन सब कुछ जानत हे। जोन नेता मन अपन नेता मन संग दिल्ली गए रहिन हे, तेहू मन सब कुछ जानत हे। लेकिन जेमन जानथे, तेकर बर समाचार थोरे होथे, जेमन नहीं जाने समाचार, तेकर बर होथे। तो आज सब नेता मन ला दिल्ली बुलाए गए रहिसे, छत्तीसगढ़ के बड़े नेता मन ला। कोऑर्डिनेशन कमेटी कथे, जेमन के काम होथे चुनाव बर कैसे रणनीति बनाना है, चुनाव में कैसे जाना है, ये तमाम चीज ला ये मन सब मिलके तय करथे। एमा मंत्रिमंडल के बहुत झन सदस्य मन हावय। मंत्रिमंडल के अलावा एमा चरणदास महंत हे। अउ ए बैठक म सत्यनारायण शर्मा, रायपुर ग्रामीण के विधायक हे, मध्य प्रदेश में मंत्री रहे हे, धनेंद्र साहू, जेन पहली प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष रहिसे, तेहू ल बुलाए गए रहिसे। अभनपुर ले धनेंद्र साहू विधायक हे। लेकिन ए बैठक में इसना का होइस कि बैठक खत्म होत होत उप मुख्यमंत्री पद के फैसला हो गए। ए बैठक में सामने रहिन हे केसी वेणुगोपाल, मल्लिकार्जुन खड़गे, राहुल गांधी। माने नेतृत्व ओतका बड़े रहिसे, जेकर सामने छत्तीसगढ़ के सब नेता मन अपन बात ला खुल के रखे के मौका दे गइस। जब भी कोई पार्टी सत्ता में रथे, तो सब कुछ सामान्य चले नहीं। घर में दू भाई के जब आपस में नहीं पटे, तो मन तो नेता हे, वहाँ पावर के जिहाँ लड़ाई चलथे, तिहाँ थोर मोर खींचतान तो लगेच रथे। छत्तीसगढ़ में भी सब झन जानत हे, संगठन और सरकार के बीच सब कुछ सामान्य तो नहीं है। 2.5 साल की जोन बात चलिस, तेकर बाद टीएस सिंहदेव एक विभाग ला छोड़ दिस, पंचायत विभाग पहले ओकर करा रहिसे, माने ओकरो एंड से सब कुछ ठीक ठाक तो नहीं रहिसे। अब एक मंत्री बहुत चर्चा में है आजकल, जयसिंह अग्रवाल, जेन कोरबा ले विधायक हे अउ राजस्व विभाग के मंत्री हे हमर छत्तीसगढ़ में। ये तीन झन के सरकार करा हमन ला देखाए वाला जोन खपथे, तेकर पीछू जेला हमन नहीं देख पान, ओतके कन बहुत बारीक तनातनी भी लगे रथे। जे बात ला सब जानत हे, जेतका राजनीति के जानकार हे ते मन। लेकिन एमन नवा कुछ नहीं है। बात रहिसे आज बैठक के, जब बैठक में राहुल गांधी बैठे रहिसे, मल्लिकार्जुन खड़गे बैठे रहिसे, तब चर्चा ये बात लेके शुरू होइस कि छत्तीसगढ़ में कैसे दोबारा सरकार बनाया जाए। तो ये बात है कि संगठन और सरकार के बीच में सब कुछ ठीक नहीं चल रहा है, इसलिए आज कोई स्ट्रांग मैसेज दिया जाना चाहिए, जिससे सरकार और संगठन के बीच में सब कुछ सही चलने लगे। 70 बार पूछबो तो मन 71 बार बताही कि पार्टी के भीतर सब कुछ ठीक चल रहा है, संगठन और सरकार में बहुत तालमेल है, लेकिन भीतर की बात वही नेता मन बाहर जाके या अलग-अलग तरीका से अपन नाराजगी ल जाहिर करत रथे। लेकिन वही है कि जब जब पत्रकार मन पूछही, तब तब सब कुछ अच्छा है कहे बर पड़थे। काबर एक परंपरा है, पार्टी के अनुशासन में नेता मन बंधे रथे, तेकर सेतिर बहुत ज्यादा कुछ बाहर में बोल नहीं पाए। जैसे ही बैठक शुरू होइस, सबसे पहली एक मंत्री पर्टिकुलर, जेकर बहुत अच्छा नहीं खपाए सरकार संगठन से, तेन सीधा सीधा बोलिस वही सनातन समस्या मंत्री मन के, विधायक मन के, कि मोर क्षेत्र के कलेक्टर अउ एसपी मन मोर नहीं सुने। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष तको कहिस, अइसने कुछ कुछ समस्या मोरो हे। तो ये तो होइस शिकवा शिकायत के बात, जेन पार्टी के नेता मन बैठथे तो करबे करथे। लेकिन ए बीच में एक आदमी ला कोई शिकवा नहीं रिसे, कोई शिकायत नहीं रिसे, ओला चिंता ये बात के रिसे कि आने वाला समय में पार्टी के का होने वाला है। नेता चुपे चुप बैठे रिसे, लेकिन जैसे ही चुनाव के चर्चा शुरू होइस, तब सब नेता अपन अपन डहर ले बताइन कि हम इतनी सीटों पर आ रहे हैं, हम इतनी सीटों पर आ रहे हैं। सबके दावा में एक चीज सामान्य रिसे कि कांग्रेस पार्टी फिर छत्तीसगढ़ में सरकार बनावत है। सर्वे बहुत आदमी कराए हैं, कुछ सर्वे कांग्रेस के नेतृत्व भी करा है, कुछ सर्वे सरकार भी करा है, कुछ सर्वे संगठन भी करा है, कुछ सर्वे ऑनलाइन से लेके ऑफलाइन तक, जोन दिल्ली ले आने वाला नेता है, जेमन राहुल गांधी ले रिपोर्ट करते हैं, राजू टाइप के नेता, ते मन सब अपन अपन स्तर में छोटे मोटे सर्वे करा के रखे हैं। सबके सर्वे में एक कॉमन बात रहिसे, जेला लेके मीटिंग में बैठे हुए सारा आदमी मन खुश रहिन हे कि छत्तीसगढ़ में कांग्रेस पार्टी के सरकार फेर आवत हे। लेकिन एक नेता रहिसे, जेला ये बात की चिंता रहिसे कि सरकार तो फेर आ जाही, लेकिन जेन हिसाब से मध्य प्रदेश में काम हो रहिसे, जेन हिसाब से महाराष्ट्र में होइस, जेन हिसाब से कर्नाटक में ए चुनाव के पहली वाला चुनाव में होय रहिसे, तो इसने में भाजपा के सामने खाली बहुमत लाए में काम नहीं चले। भाजपा के सामने चलही प्रचंड बहुमत लाए में। जैसे अभी 71 के बहुमत है, एकर ले थोर थार कम होही तो चल जाही, लेकिन जोन बहुमत के आंकड़ा 46 है, तेकर आसपास अगर पार्टी पहुंची तो सरकार बनाना तो आसान रही, लेकिन भारतीय जनता पार्टी के जो रणनीति है और जो ऑपरेशन लोटस, ऑपरेशन कलम फूल, कमल फूल ये चलाथे, तेकर सामने टिके रह पाना बहुत मुश्किल हो जाही। तेकर सेती एक नेता अइसना रिसे, जेन ए बात लेके चिंता जाहिर करत रिसे। वो नेता रिसे टीएस सिंहदेव। जैसे ही मीटिंग शुरू हुई, टीएस सिंहदेव कहिस कि मैंने भी एक सर्वे अपनी ओर से कराया है, मैंने इसके लिए प्रोफेशनल्स को हायर भी किया था। एक सर्वे आपके सामने है जिसमें प्रचंड बहुमत आता हुआ दिखाई दे रहा है, और एक सर्वे मेरे पास भी है जिसमें हम बहुमत तो ला रहे हैं, लेकिन वह संतोषजनक नहीं है। पुराने परफॉर्मेंस को अगर दोहरा भी दिया जाए तो इतनी सीटों पर आ पाना मुश्किल है, लेकिन इस बार जो सर्वे मेरे हाथ में है, इस सर्वे के आधार पर मैं ये कह सकता हूं कि यह परिणाम भी तभी आ पाएगा जब छत्तीसगढ़ में 3 दर्जन से अधिक विधायकों के टिकटों को काटा जाएगा, तब हम बहुमत लाने की स्थिति में होंगे। और जिस प्रचंड बहुमत के साथ 2018 में पार्टी सरकार में आई थी, वैसी स्थितियां फिलहाल नहीं है। जैसे ही नेता ये बात मन ल कहिस, मीटिंग रूम में हो गए सन्नाटा। लेकिन दो आदमी ये बात ला बहुत ध्यान से सुनत रहिन हे, राहुल गांधी और मल्लिकार्जुन खड़गे। मल्लिकार्जुन खड़गे कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष हे, राहुल गांधी कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष। ये बात चलते रहिसे, ओतके वहां एक ठन चिट्ठी राहुल गांधी अपन हाथ से लिखिस और अपन सहयोगी मल्लिकार्जुन खड़गे ला धरा दिस। वो चिट्ठी में का रहिसे, ये बाद में पता चलही। तो ये सब के बीच में फिर चुनावी चर्चा शुरू होइस। नेता मन कहिन कि भाई, सरकार तो हम लोग बना रहे हैं, मिलजुल कर चलना है। बहुत अकन समझाइश संगठन ला भी देहे गइस, संगठन ला माने कि मोहन मरकाम ला कहे गइस कि आपको सरकार के साथ मिलजुल कर चलना चाहिए, सरकार ला भी कहे गइस कि आपको संगठन के साथ तालमेल बनाकर लड़ना चाहिए। बात ये होइस कि किसके नेतृत्व में चुनाव लड़ा जाएगा, यहू विषय उठिस, किसके नेतृत्व में चुनाव लड़ेंगे। तब ये बात आइस कि पहले भी साझा नेतृत्व में चुनाव जीता गया था और आने वाले दिनों में भी मुख्यमंत्री भूपेश बघेल हैं, जाहिर है उनका चेहरा सबसे आगे होगा। लेकिन रहा सवाल नेतृत्व पर चुनाव लड़ने का, तो उसमें तमाम नेताओं का नेतृत्व, साझा नेतृत्व, कलेक्टिव लीडरशिप अंग्रेजी में कथे एला, संघरा चुनाव लड़े के फैसला करे गइस, जेमा ये तय होइस कि छत्तीसगढ़ में सब नेता मिल करके आपस में कंधे से कंधा मिलाकर चुनाव लड़ही। तुमन ला दिखत भी होही, अभी इंटरनेट के अंदर वो जय वीरू वाला फोटो फेर आए शुरू हो गए, टीएस सिंहदेव के समर्थक मन के पोस्ट अलग नजर आथे, एकर पीछे कहानी हावय। हाँ, तो जब से ही मीटिंग खत्म होइस, मीटिंग खत्म होए के बाद सब झन जो समझाना रहिसे, रणनीति बनाना रहिसे, का गारंटी देहे जाही, कैसे पार्टी चुनाव में जाही, तैयारी कहाँ तक पहुँचे हे, प्रशिक्षण कहाँ तक होए हे, मुख्यमंत्री जी बताइस वो कतेकन दौरा करे हे, अलग-अलग विधानसभा क्षेत्र में जा करके जो प्रशिक्षण शिविर चलत हे, तेकर का स्थिति हे, तेकर बारे में संगठन बताइस। संगठन अपन स्ट्रेटजी लेके पहुँचे रहिसे, मुख्यमंत्री अपन स्ट्रेटजी लेके पहुँचे रहिसे, टीएस सिंहदेव करा अपन स्ट्रेटजी यानी कि रणनीति रहिसे। बहुत नेता मन अपन अपन डहर ले सुझाव भी दिन। काबर पूरा राज्य के सभी बड़े नेता मन रहिन हे, त अपन अपन डहर ले कुछ न कुछ बोल के आलाकमान के सामने अपन अपन नंबर बढ़ाए के चिंता घलो नेता मन ल रहिसे। जैसे मीटिंग खत्म होइस, तेकर बाद टीएस सिंहदेव ला अलग से कमरा में बलाए गइस। वो कमरा में रहिस राहुल गांधी और मल्लिकार्जुन खड़गे। जैसे ही मीटिंग रूम ले बाहर निकलिहा, तो लेफ्ट साइड में अध्यक्ष के कमरा है, वही कमरा में तीनों बैठिन। लगभग 27-28 मिनट तक टीएस सिंहदेव के साथ राहुल गांधी, मल्लिकार्जुन खड़गे बैठे रहिन हे। अब अंदर में का होए हे, ते सिर्फ अनुमान लगाए जा सकत हे। काबर, जब कहूँ सामूहिक कोई चर्चा होथे, तेन बात तो बाहिर आए के संभावना रथे, लेकिन जब दू झन गोठियाही, तेकर बारे में कोई कैसे पता लगा सकत हे? लेकिन जोन बात अंदर में होए होही, तेकर अनुमान ही लगाए जा सकत हे। मोर अनुमान के मुताबिक टीएस सिंहदेव ल अंदर में कहे गइस कि आपको भी छत्तीसगढ़ में उप मुख्यमंत्री का पद संभाल लेना चाहिए। टीएस सिंहदेव कहिस कि मैंने तो कुछ आपसे मांगा नहीं है, फिर ये देने की ज़रूरत क्या है? तेकर बाद जोन आमतौर पर होथे समझाए बुझाए के काम, आप आ जाइए, एक से भले दो, पार्टी मजबूत होगी, आपकी पार्टी के प्रति चिंता है, और तमाम चीज नेतृत्व ले साबित भी करना रहिस हे कि जो वादा किया तो निभाना पड़ेगा टाइप की जो मामला है, तेनो रहिस हे। तो खैर, ये सब बात होइस, टीएस सिंहदेव के अंदरूनी बातचीत होए हे, का बातचीत होए हे, तेला सिर्फ अनुमान लगाया जा सकत हे। और मैं व्यक्तिगत रूप से फोर के नहीं बताऊं तुमन ला, तुमन थोड़ा अपना दिमाग लगावा ना भाई, ऐसे थोड़ी चलथे। तो शाम के फिर मल्लिकार्जुन खड़गे अपन घर में नेता मन ला बलाइस। नेता मन ला बलाए के बाद उहाँ ला सब ला बता दे गइस कि टीएस सिंहदेव अब छत्तीसगढ़ म उप मुख्यमंत्री होही। बहुत अकन चिंता भाजपा के रणनीति ले लेके भी कांग्रेस पार्टी ला हवय कि जे हिसाब से ईडी आईडी करत हे, तेमा छत्तीसगढ़ म अगर कल कोई ऊंच नीच वाला स्थिति बनथे, त ओकर मिनिमम डैमेज कांग्रेस पार्टी ला होवय और चुनाव म जाए बर पार्टी तैयार रहे। तेकर सेती ये फैसला लेहे गए हे। अउ अब टीएस सिंहदेव के का रणनीति होही, उप मुख्यमंत्री बनने के बाद का ओमा कोई बदलाव होही, एक ठन अउ सुरसुरी छूटे हे मीटिंग म। मंत्रिमंडल में भी थोड़ा सा होने वाला है, लेकिन एला अगला वीडियो में सब लेके दिन बता दो तो तुम्हारा कट भी हो जा, अउ तुम्हारा मजा भी नहीं आही। त कमेंट बॉक्स में आके बतावा कि मंत्रिमंडल में कौन मंत्री के छुट्टी हो सकत हे और ओकर जगह कौन आ सकत हे, एला अनुमान लगावा। कोशिश करिहा कि जब तुमन वीडियो देखत हा, ओही दिनांक के मैं ये मंत्रिमंडल वाला वीडियो ला, अब का बदलाव होही, कैसे चेंजेस आही, तेला मैं तुमन ला बता सकव। लेकिन अभी तो ये रहिस हे टीएस सिंहदेव के उप मुख्यमंत्री बनने के पीछू के कहानी। अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस, अगर तुमन चाहत हा कि छत्तीसगढ़ के राजनीतिक घटनाक्रम, प्रशासनिक घटनाक्रम, छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, तीजा तिहार, पेड़, रूख राई, जंगल, नदी के बारे म मैं कुछ चर्चा करव, तेला तुमन सुना, मैं तुमन से बहुत कुछ सीखथव। अगर तुमन चार आना मोर से सीख गया तो मोर बर बड़े बात होही, या तुमन के चार आना सूचना दे बर मैं काम आ पाए तो मोर बर बड़े बात होही। तो अगर तुमन ये चैनल अब तक सब्सक्राइब नहीं करे हा सीजी बॉक्स ला, तो कर लेवा। अपन जेन संगी मन ला तुम्हर न्यूज में इंटरेस्ट रथे या न्यूज के पीछू के कहानी जाने में इंटरेस्ट रथे, तेला तुमन व्हाट्सअप कर देवा, ओहू हमर चैनल सब्सक्राइब कर लिही। सब्सक्राइब बोलना बड़ा कठिन हो जाथे ना, हाँ, लेकिन सब्सक्राइब कर लिही, घंटी बजा लहा ताकि तुमन नोटिफिकेशन मिल सके। अगर तुमन वीडियो ला फेसबुक में देखत हा तो मोर चैनल ला लाइक कर लेवा, फॉलो कर लेवा। तुहर मया दुलार बने रही, अइसना मोला विश्वास हे। और जे हिसाब से तुमन सीजी बॉक्स ला मया देवत हा, दुलार देवत हा, लगातार मोर सब्सक्राइबर बाढ़त हे, मैं तुमन के प्रति बहुत कृतज्ञ होवत जात हूँ और ओतके कन मैं जिम्मेदारी में गड़त जात हूँ। तो मया करत रहिहा संगी हो, मैं तुमन ला निराश नहीं करव। मैं तुहर पर भरोसा करत हूँ, तुमन मोर ऊपर भरोसा करा। जोहार।